الحمد لله رب العالمين والصلاة والسلام على سيد الأنبياء والمرسلين سيد الأولين والآخرين قائد الغر المحجلين حبيبنا محمد وآله وأصحابه أجمعين. أشهد أن لا إله إلا الله وأشهد أن محمدا عبده ورسوله. أما بعد، فأعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. ومما رزقناهم ينفقون. صدق الله مولانا العلي العظيم. إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. اللهم صل وسلم وبارك على حبيبنا محمد وعلى آله وأصحابه أجمعين. منهنجا प्यारा दोस्तों, बुज़ुर्गो ऐं भाइरो, हिन दौर में माण्हुनि जी अक्सरियत परेशानियुनि में मुब्तला। हर माण्हू कंहिं न कंहिं तंगी में, तंग दस्ती में, परेशानी में मुब्तला नज़र अचे थो। रिज़्कनि मां बरकत खजी वई आहे, औलाद बेफरमान बणिजी विया, सोबतूं बुछड़ियूं थी वियूं। मफ़ाजाती मौत घणा थी विया, हादसाती मौत, एक्सीडेंटनि जा मौत। इन ग़मज़दा ज़िंदगी जे अंदरि हर माण्हू चाहे थो त मूंखे को नजात जो रस्तो मिले। इस दुखों भरी दुनिया में हर कोई यही चाहता है कि मुझे इन मसाइब व आलाम से, रंजो आलाम से मुझे कोई नजात मिले, कोई छुटकारा मिले। तो आए, आज मैं आपको इन सारे गम और दुखों का मदावा और सबका इलाज दे रहा हूं। एक ऐसा जामे और कामिल नुस्खा आपको दे रहा हूं कि अगर आप इस बात को समझ लें और अमल पेरा हो जाएं तो मैं गारंटी के साथ कहता हूं अल्लाह ताला आपकी हर परेशानी दूर कर देगा। ये मेरे पास उधार का सौदा नहीं है, दस्त बदस्त सौदा है। कुछ तो कहते हैं ना कि भाई ऐसे करो ऐसे होगा, फिर हो या ना हो, लेकिन मैं आपको गारंटी के साथ ये दस्त बदस्त सौदा, उधार जो सौदो ना है, सौदो आहे हथों हथ। इन ॻाल्हि खे सम्झो ऐं इन ॻाल्हि ते अमल कयो, इंशाअल्लाह तव्हां को ग़म को ॾुख न ॾिसंदव। अगर को ग़म अची बि वियो त अल्लाह ताला जल्द उन मां निकिरण जो रस्तो तव्हांखे खोले ॾींदो। इन ग़मनि ऐं ॾुखनि भरी दुनिया जे अंदरि परेशानियुनि, मसाइब, आलाम, ग़मनि, हर انسان جي تڪليف جو علاج آهي جيڪو اسان کي مديني واري سائين عطا فرمايو. अगर आपको ये बात समझ आ गई तो बहुत सारे दुखों से छुटकारा पा लोगे और बड़ी आसूदा जिंदगी नसीब हो जाएगी, बड़ी पुरसुकून जिंदगी गुजारने लगोगे। तो आए वो नबवी नुस्खा, वो पैगंबरी नुस्खा मैं अपनी तरफ से नहीं दे रहा, ये वो नुस्खा है जो मदीने वाले आका ने हम गुलामों को अता फरमाया है। उस नुस्खे को समझें और आज से अमल पेरा हो जाए। फिर आज से ही आप अपनी जिंदगी में खुशहाली देखना शुरू करेंगे। महीने नहीं लगेंगे, साल नहीं लगेंगे, अरसा नहीं लगेगा। आज अमल करें, आज ही उसका रंग आप देखना शुरू कर देंगे। मुमकिन है हमें से बहुत सारे उस नुस्खे पर पहले से अमल कर रहे हो, लेकिन आपको पता नहीं कि जो आप काम कर रहे हैं उसके फवायद क्या हैं, असरात क्या हैं, समरात क्या हैं, और उस पर यकीन के साथ अमल करने का सिला क्या मिलता है। तो आए तवज्जो के साथ, हुजूर दिल के साथ उस नुस्खे को सुने और फिर यहां से निकलकर उसको आजमाते चले जाएं। वो नुस्खा यह है कि अल्लाह ने जो कुछ आपको दिया है, अल्लाह के दिए में से अल्लाह की राह में कुछ न कुछ खर्च करते चले जाएं, खैरात करते जाएं, अपनी दौलत को, अपने पैसे को, अपनी तनख्वाह जो मिलती है, आपकी जो कमाई है, आप जो मजदूरी करते हैं, आप जो कामकाज करते हैं, जो पैसे आपको मिलते हैं, उन पैसों में अल्लाह का हिस्सा निकालें, अपने रब का हिस्सा निकालें, अपने मालिक और खालिक का हिस्सा निकालें। जब आप अपनी दौलत से, अपने पैसे से अपने रब का हिस्सा निकालेंगे तो तुम्हारा रब तुम्हें उसका सिला अता करेगा। ये तुम्हारा अल्लाह से व्यापार हो गया और उस व्यापार का सिला और नफा अल्लाह खुद आपको अता करेगा। एक के बदले में 10 गुना, 10 के बदले में 700 गुना, 700 के बदले में, एक के बदले में 1400 गुना तुम्हें बढ़ा देगा। और कभी कोई गम आ गया तो खैरात करें, अल्लाह ताला आपके गम को दूर कर देगा। और आप सुबह सवेरे खैरात करें, पूरा दिन तुम्हारा अल्लाह के अमानत, जमानत और हिफाजत में गुजरेगा। अगर आप खैरात करते चले जाएं, जिंदगी में ये अपना वतीरा अपना लें, अपना ये दस्तूर अमल बना लें खैरात करने का, तो रब्बे ज़ुल जलाल तुम्हें बुरी मौत से बचा देगा। और जो जिंदगी दुखों में घिरी हुई है, परेशानियों ने जकड़ रखा है, अगर इस जकड़ और पकड़ से निकलना चाहते हो तो अल्लाह की राह में खर्च और खैरात करो। फिर देखो इसका रंग क्या होता है, इसका सिला तुम्हें क्या मिलता है, और उसका अल्लाह तबारक व तआला की बारगाह से तुम्हें दुनिया में भी सिला मिलेगा, कब्र में भी सिला मिलेगा और रोज़े महशर भी सिला मिलेगा। मैं सिर्फ ये नहीं कहता कि तुम्हें आखिरत में जन्नत मिलेगी, तुम्हें नेमतें मिलेंगी। सिर्फ आखिरत का ध्यान रखना और अपनी दुनिया को भुला देना। बाज लोग कहते हैं सही आखिरत पता नहीं हो या ना हो, कब हो कैसे हो, लेकिन हमें तो दुनिया का सुख चाहिए। मैं आपको ऐसा नुस्खा बता रहा हूं कि आखिरत में तो भला की भलाई होगी ही, लेकिन दुनिया में भी अल्लाह ताला तुम्हें खुशहाल बना देगा। अब आए इस पर जो कुछ मैं बयान कर चुका अब तक, इस पर मेरे आका की अहादीस मुबारका तुम्हें पेश करता हूं, कुरान से और पाक नबी की हदीस से। सुने कि इस नुस्खे पर अमल करने वाले को क्या क्या मिलता है। सल्लल्लाहु अलैहि या सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह। मोहब्बत सां पढ़ो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह। सुभान अल्लाह। मुझे सोने हबीब मदीने वाले साईं फरमायो, अन अबी हुरैरत रदियल्लाहु अन्हु क़ाल क़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मन तसद्दक बिइदल तमरतिन मिन कसबिन तय्यिब वला यक़बलुल्लाहु इल्ला तय्यिब। जो अपनी हलाल कमाई से एक खजूर की गुठली अल्लाह के राह में खैरात करता है, हलाल कमाई से एक खजूर की गुठली खैरात करता है, और अल्लाह खैरात कबूल नहीं करता मगर पाक कमाई से। ये न त रिश्वत वठी पोइ खैरात कयो, व्याज वठी पोइ खैरात कयो, न, हलाल कमाई मंझां, हलाल पैसनि मंझां, हलाल जे रक़म मंझां सिर्फ़ हिकिड़ी ॻड़ी कतल जी ख़ैरात कयो। फ़इन्नल्लाह यक़बलुहा बियमीनिही। उहा तव्हांजी ख़ैरात अल्लाह पंहिंजे सॼे हथ में क़बूल कंदो आहे। तव्हां ख़ैरात कई, तव्हां सम्झो त मां यतीम खे ॾिनी, मिसकीन जे हथ में ॾिनी, बेवाह औरत खे ॾिनी, तव्हां सम्झो मां कंहिं फ़क़ीर खे ॾिनी, पर मदीने वारो थो फरमाए त तव्हांजी ख़ैरात अल्लाह जे हथ में पहुचंदी आहे। पुट का ॻाल्हि सम्झ में अचेव थी? तव्हां ख़ैरात फ़क़ीर खे न ॾिनी आहे, तव्हां ख़ैरात अल्लाह जे हथ में रखी आहे। यक़बलुहा, पोइ अल्लाह उनखे क़बूल फरमाए थो। बसि हिकिड़ो शर्त आहे त हलाल कमाई हुजे, पाक कमाई जी हुजे, तव्हांजी ख़ैरात अल्लाह पंहिंजे हथ में वठे थो ऐं चओ क़बूल करे थो, चओ क़बूल करे थो। पोइ सुम्म युरब्बीहा लिसाहिबिहा कमा युरब्बी अहदुकुम फलुवहु हत्ता तकून मिस्लल जबल। सही बुखारी सही मुस्लिम जी हदीस आहे। अल्लाह ताला उनखे पंहिंजे हथ में क़बूल करे, पोइ उनखे वधाए थो, वधाए थो, बढ़ाता है, बढ़ाता चला जाता है, हत्ता कि वो खजूर की गुठली जबल जितनी, पहाड़ जितनी हो जाती है। तव्हां सिर्फ़ खजूर जी ॻड़ी ख़ैरात कई, अल्लाह पंहिंजे हथ में क़बूल करे उनखे वधायो वधायो। जॾहिं क़यामत जे ॾिहाड़े तव्हांजा अमल तुरंदा त या खजूर जी ॻड़ी जबल जेॾी वज़नी थी तव्हांजे अमलनि में तुरंदी। पुट ॻाल्हि सम्झ में आई? हाँ, तव्हां त खजूर जी ॻड़ी ख़ैरात कई, पर अल्लाह उनखे जबल बणाए छॾियो, पहाड़ जेॾो वज़नी बणाए छॾियो। चओ सल्लल्लाहु अलैहि या अम्मा आयशा सिद्दीक़ा साईं नबी जी घर वारी असां सभिनी जी अम्मा सैयदा आयशा सिद्दीक़ा पंहिंजे हवेली में वेठी हुई। कंहिं माण्हू दर ते सवाल कयो मूंखे ख़ैरात ॾियो। अम्मा साईं वटि ओॾी महिल सिर्फ़ हिकिड़ो ड्राख जो हिकिड़ो दाणो हुयो। ड्राख सम्झो था न जी, किशमिश, किशमिश जो हिकिड़ो दाणो हुयो। पंहिंजे ख़िदमत गुज़ार खे फरमायईं त ही किशमिश जो दाणो खण ऐं इन मिसकीन साइल खे वञी ॾे। उहो ख़िदमत गुज़ार हैरत में अची चवण लॻो अम्मा ही छा खजूर जो हिकिड़ो किशमिश जो हिकिड़ो दाणो हिन खे ख़ैरात करण जो छा सिलो आहे? अम्मा साईं फरमायो त ओ बाना तोखे कहिड़ी ख़बर त अल्लाह जे रस्ते में इहो जेको किशमिश जो दाणो बि नंढो नाहे, इहो बि वॾो आहे। अल्लाह जे राह में जा बि शइ ॾिनी वञे उनखे थोरो न सम्झो, घटि न सम्झो, छो त अल्लाह वटि इन जो वॾो क़दुरु आहे, वॾी क़ीमत आहे। आप ये सोचेंगे ना कि मैं 1 लाख रुपया हो तो खैरात करूं, 50,000 हो तो फिर खैरात करूं। नहीं, अगर 1 रुपया भी है, अगर एक सिक्का आपके पास 5 रुपए का है, उसको भी आप अल्लाह के राह में देते हैं तो घटिया न समझें, अल्लाह के पास इसका भी बड़ा अजर सिला। खैरात करना मामूली से मामूली, छोटी से छोटी चीज भी छोटी मत समझो, ये भी अल्लाह के पास बड़ा शान रखती है, बड़ा मकाम रखती है। पढ़िए सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह। सल्लल्लाहु अलैहि या बादशाह ज़ालिमा काफरा ऐलान कई त को भी मुझे शहर मां खैरात न करे। बादशाह ने ऐलान कर दिया कि जो खैरात करेगा उसके दोनों हाथ कटवा दूंगा और उसको अपने शहर से भी बाहर धकेल दूंगा। बादशाह का ऐलान हो गया, लोगों ने खैरात देना बंद कर दिया। अब जो मिस्कीन थे, जो गरीब थे, जो मंगते थे, वो भूखे मरने लगे। जन जो कमाई पेट गुजर पिन ते हुयो, पिन्नी टुकुर खाई पेट भरींदा हुया, उहे गरीब भुखिया मरण लगा। हिकिड़ो मिस्कीन आ कंहिं दर ते अची सदा हणी अल्लाह वास्ते ख़ैरात ॾियो। माई घर दयाणी चयो फ़क़ीर छा बादशाह जो ऐलान न ॿुधो अथई? बादशाह हुकुम ॾिनो आहे जेको ख़ैरात कंदो उन जूं ॿई ॿाहूं वठिजी वेंदियूं, उनखे शहर मां निकाली मिली वेंदी। फ़क़ीर अखियुनि में ॻोढ़ा ॻाड़े चवण लॻो माई दुनिया जो बादशाह चवे थो ख़ैरात न कयो, पर बादशाहनि जो बादशाह रब थो फरमाए ख़ैरात कयो। अम्मा हाणे तुंहिंजी मर्ज़ी आहे, हिन बादशाह जो चयो मञी या बादशाहनि जे बादशाह जो चयो। माई बि का ख़ुदा जे ख़ौफ़ वारी हुई, ईमान वारी हुई। माई जे अखियुनि में बि लुड़क अची विया, रोई चवण लॻी फ़क़ीर वञिजांइ न, रब जो नालो ख़ाली कोन मोटाईंदसि, तोखे ख़ैरात खां सवा ख़ाली न वराईंदसि। घर ॾे वई आहे, ॿ मानियूं खणी आई, 2 रोटियां चपातियां लेकर आई। او فقير هي مانڙيون کائيندو وڃ، مون کي دعائون ڏيندو وڃ. منهنجا دوستو فقير بخارو فقير ٻه مانيون کاڌئين، مائي جي لاء دعائون گهريائين، روانو ٿي ويو. چوڪيدارن پهريدارن وڃي رپورٽ ڪئي ته فلاڻي عورت ٻه مانيون خيرات ڪيون آهن. بادشاهه ظالم گهرايو مائي کي، مائي تو خيرات ڪئي؟ چي ها سائين مون خيرات ڪئي. چي ڇا منهنجي حڪم جي خبر هئي يا نه؟ چي هائو تنهنجي حڪم جي به خبر هئي، پر مون کي منهنجي رب جو حڪم به مليو. پوء جي تور ڪيم ته تنهنجي حڪم کان رب جو حڪم وڏو نظر آيو. تنهنجي سزا کان منهنجي رب جو انعام وڏو نظر آيو. تنهنجي ٻانهن وڍڻ ۽ تنهنجي ملڪ نيڪالي ڏيڻ واري سزا کان منهنجي رب جو ڪرم ۽ فضل وڏو نظر آيو. انهي جي ڪري مون خيرات ڪري ڇڏي آ. هاڻي جيڪي توکي ڪرڻو آ ڀلي ڪر. مڃان ٿي مون خيرات ڪئي آ. سبحان الله منهنجا دوستو ظالم حڪم ڏنو ته مائي جون ٻئي ٻانهون وڍيوس، مائي کي منهنجي شهر مان به ڌڪي ڪڍوس. حڪم ظالم جو ٿي ويو، ٻئي ٻانهون ڪٽجي ويون، ٻانهون وڍجي ويون، شهر مان ڌڪي لوڌي ڪڍي ڇڏيائونس. هاڻي غريب جو گهر نه رهيو، اجهو نه رهيو. هڪڙو ٻچو هوس ننڍڙو، ان کي ڪلهي تي ويهاري، هٿ هجن ته چيلهه تي کڻي. هٿ وڍجي ويا. ٻچڙي کي ڪلهي تي ويهاري، ٻچي جا هٿ پنهنجي مٿي ۾ مائي جي وڌا آهن. هاڻي ٻارڙي کي کنيون ويچارڙي هڪڙي نهر جو ڪنارو ڏيون وڃي پئي. گهر ناهي، اجهو ناهي، رات رهڻ جي ٺڪاڻي جي جاء ناهي. مائي پريشاني ۾ وڃي پئي. هلندي هلندي اڃ لڳي ته پاڻي پيان. پر پاڻي ويچاري ڪيئن پيئي جو ٻئي هٿ وڍيل هيا. ڪيئن پاڻي پيئي؟ هيئن ڪيائين جو هيئن جهڪي وات سان پاڻي پيئڻ لڳي. جيڏي مهل جهڪي پاڻي پيئڻ لڳي آ ته ڪلهي وارو ٻچو وڃي پاڻيء ۾ ڪريو. اهو ٻڏي ويو. جيڏي مهل ٻچڙو ٻڏي ويو. اوڏي مهل پنهنجو سور ته سهي وئي، پر ٻچي جي جدائي سهي نه سگهي. پٽ جي جدائي دل کي ڏاڍو صدمو پهتس. مٿي نهاري چئي ٿي، اي منهنجا الله! اي منهنجا ارحم الراحمين، يا ارحم الراحمين، يا ارحم الراحمين، يا ارحم الراحمين. پٽ ٻڌو، حديث پاڪ ۾ آ، جيڪو ماڻهو ٽي ڀيرا هيئن سڏ ڪري يا ارحم الراحمين، وري چوي يا ارحم الراحمين، ان جي معنيٰ ڇا آهي؟ اي سڀني رحم ڪرڻ وارن کان وڌيڪ رحم ڪرڻ وارا. ٽي ڀيرا جيڪو سڏي ان نالي سان رب کي پڪاري، رب فرمائيندو آهي جيء چوانء، جيء چوانء، جيء چوانء. معنيٰ ڇا کپئي؟ چئو معنيٰ ڇا گهرجي؟ اهو نالو رب کي اهڙو وڻندو آ، اهو سڏ الله کي اهڙو وڻندو آ. فقيرو، ڀائرو، جڏهن به ڪو ڏک جو لمحو اچيو ته پوء نماڻا نيڻ ڪري رب کي سڏيو يا ارحم الراحمين، چئو يا ارحم الراحمين، يا ارحم الراحمين، يا ارحم الراحمين، يا ارحم الراحمين. جيڏي مهل يا ارحم الراحمين رب کي سڏيو ٿا، اوڏي مهل الله جي رحمت توهان ڏي نڇاور ٿي ويندي آ. رب توهان ڏي متوجه ٿي ويندو آ. رب فرمائيندو آ، چئو ٻانها ڇا گهرجئي؟ چئو ٻانها ڪهڙي تڪليف اٿئي؟ جيئن چوندين مان الله ٻڌندس، قبول ڪندس. منهنجا دوستو، هن ويچارڙي جيڏي مهل رب کي سڏڙو ڪيو آ، تيڏي مهل دير نه گذري، پري کان ڏسئين ته ٻه ڀلا گهوڙا ڊوڙائيندا سوار اچن ٿا پيا. گهوڙي سوار ڊوڙندا آيا، گهوڙا اچي روڪيائون، هڪڙو لٿو آ، درياء ۾ ڇلانگ لڳايائين ته ٻڏل ٻچو صحيح سلامت کڻي آيو. لڙهيل ٻڏل ٻچو زنده سلامت کڻي آيو. وري ٻيو گهوڙي تان لٿو، ان جي وڍيل ٻانهن تي هٿ ڦيرايائين ته ٻئي ٻانهون صحيح سلامت بڻجي. سبحان الله. مائي پڇڻ لڳي، او سهڻين صورتن وارؤ، توهان جن آهيو، ملائڪ آهيو، نبي آهيو، روح آهيو، ولي آهيو، ڪير آهيو؟ توهان منهنجي مدد ڪئي آ. اهي چوڻ لڳا، اما، اسان تنهنجون اهي ٻه مانيون آهيون جيڪي فقير کي خيرات ۾ ڏنيون هيون. جيڪي مسڪين کي ٻه مانيون کارايون هيئي، اهي تنهنجون ٻه مانيون آهيون. او ادا، او مٺا، خيرات رائگان نه ويندي آ، خيرات اجائي نه هوندي آ، خيرات جو صلو رب دنيا ۾ به ڏيندو آ ته آخرت ۾ به ڏيندو آ. چئو صلي الله عليڪ يا. صلي الله عليڪ يا رسول الله. چوڻ لڳا، اما، اهو ظالم بادشاهه به اڄ تباهه و برباد ٿي ويو، تون موٽ، رب تنهنجي لاء ڀلائي جا در کولي ڇڏيا آهن. اهو ڏينهن وري ساري زندگي مائي ڪڏهن ڪو ڏک نه ڏٺو، ڪو غم نه ڏٺئين، ڪا پريشاني نه ڏٺئين. منهنجا دوستو، الله جي رستي جي خيرات ڪم آئي يا نه آئي؟ جواب ڏيو، آئي يا نه آئي؟ چئو الله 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 الله. رب جو نالو محبت سان وٺو. الله الله. امام طبراني معجم اوسط ۾ روايت آندي، منهنجي سهڻي حبيب فرمايو، ان الله عز وجل ليدخل باللقمة الخبز وقبصة التمر ومثله مما ينتفع به المسكين ثلاثة الجنة رب البيت العامر به والزوجة تصلحه والخادم الذي يناول المسكين. मेरे आका फरमाते हैं कि जो किसी मिस्कीन को एक लुकमा रोटी का देता है, वो तो दो रोटियों की बात आपने सुनी ना, अब मेरे नबी की जुबानी सुनो, एक लुकमा, सिर्फ एक लुकमा जी, एक लुकमा। गिरह भञंदा आहियो न, उन गिरह में केतिरी मानी ईंदी आहे? इंच हूंदो, 2 इंच हूंदी, वधि में वधि को वॾो गिरह खणे त बि 3 इंच हूंदी। 3 इंच का लुकमा है वो रोटी का एक लुकमा। या खजूर को तोड़ते हैं, एक हिस्सा आधा आधा करते हैं, फिर आधे को और हिस्से 2 करते हैं तो वो चौथाई हो जाती है। अब वो चौथाई खजूर हो या एक लुकमा रोटी का हो जो किसी मिस्कीन को खिलाता है, मेरे आका फरमाते हैं उस एक लुकमे के बदले, उस खजूर की चौथाई के बदले अल्लाह ताला 3 आदमियों की मगफरत फरमा देता है। 3 लोगों की मगफरत हो जाती है। कौन से? रब्बल बैतिल आमिर बिह, वो घर वाला जिसने हुक्म दिया कि फकीर को रोटी दो, वो घर धणी जंहिंजे घर मां गिरह खैरात थियो, उन घर धणी खे अल्लाह बख्शे माफ़ करे छॾींदो। ऐं ॿिए नंबर ते वज़ौजत तुस्लिहु, वो औरत जो रोटी पका रही है। अमड़ियूं भेनरूं तव्हांजे लाइ बि मुबारक आहे, महिमाननि खे मानी पचाए खारायो थियूं, गरीब मिसकीन खे मानी पचाए खारायो थियूं, हिकिड़े गिरह जे बदिले में अल्लाह ताला उन मानी पचाइण वारी जी बि बख़्शिश फरमाए। सुभान अल्लाह। मेहमान अचे त अरहियूं न थियो, मेहमान अचे त मुंहुं न घुंजायो, भली आधी जो मेहमान अचे, सांझी जो मेहमान अचे, रात जो मेहमान अचे, ॾींहं जो मेहमान अचे, मेहमान पंहिंजे लाइ बख़्त सम्झो, भाग सम्झो, उनखे मानी खाराइण पंहिंजे लाइ जन्नत सम्झो। वल खादिमुल्लज़ी युनाविलुल मिस्कीन, तीसरे नंबर पर वो खादिम जो रोटी उठाकर मिस्कीन को पहुंचाता है। एक घर वाला, एक घरवाली जो रोटी पकाने वाली है, और तीसरा खिलाने वाला, खिदमत करने वाला, सर्विस करने वाला। मेरे आका फरमाते हैं फ़क़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी लम यंस खदमना, अल्लाह के शुक्र है कि अल्लाह ने हमारे खिदमत गुजारों को भी भूला नहीं, खिदमत गुजारों को भी भूला नहीं, हमारे खिदमत गुजारों को भी अल्लाह ताला ने बख्शिश में हिस्सा डाल दिया उनका भी। हाँ, कंहिंखे हिकिड़ो गिरो मानी जो खारायो या खजूर जो चोथड़ ख़ैरात में ॾियो त अल्लाह ताला जल शानू टिनि माण्हुनि जी मग़फ़िरत थो करे, हिकिड़ो घर धणी, ॿियो घर धयाणी, टे नंबर ते खणी खाराइण वारो ख़िदमत गुज़ार। चओ सल्लल्लाहु अलैहि या सुभान अल्लाह। ॿुधो सही मुस्लिम जी ऐं तिर्मिज़ी जी हदीस आहे। मां पहिरियों तव्हांखे चयो त मां तव्हांखे गारंटी थो ॾियां, या पंहिंजे तरफ़ों गारंटी कोन पियो ॾियां, मदीने वारे साईं जे तरफ़ां। मुंहिंजे सुहिणे हबीब फरमायो जे तव्हांखे यकीन न अचे त मां कसम थो खणां। मदीने वारे साईं फरमायो जे अञा बि यकीन न अचे त पोइ असां उम्मती कहिड़ा चइबासीं। असांजो नबी कलमो खणे परे ऐं कसम खणी ॻाल्हि करे ऐं असांखे यकीन न अचे त असां कहिड़ा उम्मती चइबासीं। चओ मदीने वारे जी ॻाल्हि ते यकीन आहे? हा, मुस्तफ़ा जो फरमान सचो आहे? हुज़ूर जन जेको कसम खणी ॻाल्हि कई सा सची आहे? ॿुधो साईं फरमाइनि था जे तव्हांखे यकीन न अचे त मां कसम खणी ॿुधायां टिनि ॻाल्हियुनि जो। साईं फरमाइनि था पहिरीं ॻाल्हि इहा मां नकसत सदक़तुन मिन माल, सदको माल खे घटाईंदो नाहे, ख़ैरात माल खे घटाईंदी नाहे पर वधाईंदी आहे। मसलन आपके पास अगर 50,000 रुपए हैं, अगर 5,000 खैरात कर दिए तो आप ये ना कहें कि बाकी 45 बचे, 5 कम हो गए। मेरे आका फरमाते मैं कसम उठाता हूं ये तुम्हारा माल घटेगा नहीं, बढ़ जाएगा। तुम्हारे माल में कमी नहीं आएगी, ज्यादती आएगी। तव्हांजो माल घटबो न, रब वधाए ॾींदो। जे यकीन न अचेव त मां कसम थो खणां। चओ महबूब तो ते यकीन आ, सोहणा हबीब तो ते यकीन आ, असांखे पक्का जेको मदीने फरमायो सो सचो आ। آهي يقين؟ پهرين ڳالهه اها. ٻي ڳالهه سائين فرمائن ٿا، وما زاد الله عبدا بعفو الا عزا. ٻي هن ڳالهه تي سائين فرمائن ٿا، اوهان چئو ته قسم کڻان، جيڪو معاف ڪندو، درگذر ڪندو، رب ان جي عزت وڌائي ڇڏيندو. اگر ڪوئي تم سي معافي مانگني آتا هي نه، ڪسي ني غلطي ڪر the, ڪوتاهي هو گئي، اب تم سي معافي مانگتا هي، تو تم غصه مت ڪرو، اس پي غيظ و غضب مت ڪرو، جو در پي آيا هي معافي مانگ رها هي اس ڪو بخش دو، اور بخش ديني سي تم گهٽو گي نهين، تمهاري عزت ڪو الله تعالي بڙها the گا، اور اس پر گرنٽي هي ميري آقا ڪي، مديني والي آقا ڪي گرنٽي هي ڪه معاف ڪرني سي تم گهٽو گي نهين، تم بڙھ جائو گي، تمهاري عزت بڙھ جائي گي، تمهارا مقام بلند هو جائي گا. ضدي را نه ٿيو، ضدي را، ضدي رو سمجهو ٿا نه، دل ۾ ضد رکيو ويٺو آ، اينڪون ته نه ڇوڙيسان، اينڪون معافي نه ڏيسان، ڀلي قرآن مٿي تي کڻي اچي ته به اينڪون نه ڇوڙيسان. اسان بلوچ آدمي، اسان نه ڇوڙيسون، پلاند گهنسون. پلاند نه وٺ، وير نه وٺ، پلاند نه وٺ، جو تڏي تي لنگهي آيو ان کي بخشي ڇڏ، رب توکي بخشي ڇڏيندو. جي ٻئي کي قرض ڏئي بخشي ڇڏين، رب تنهنجا حساب بخشي ڇڏيندو. جي ٻئي جي غلطي بخشي ڇڏين، رب تنهنجون غلطيون بخشي ڇڏيندو. جيڪڏهن ٻئي جي دل رکين، رب تنهنجي دل رکندو. سبحان الله. ايڪ الله ڪي ولي ٿي، الله ڪي درويش برگزيده الله ڪي بندي ٿي، وو چاول بيچتي ٿي. ڪيا بولو؟ چاول بيچتي ٿي. تو لوگ سڪي لي آتي، هاڻي ته سڪا گهٽجي ويا آهن، پهرين سڪا هلندا هئا. لوگ سڪي لي آتي تو ان سي لي ليتي، ان ڪو چاول ديتي. ڪڀي ڪوئي کوٽا سڪا لي ڪر آتا، ڪوڙو، ڪوڙو سڪو، هڪڙو هوندو آهي کوٽو، ٻيو هوندو آهي کرو، سچو، ٻيو ڪوڙو. لوگ کوٽا سڪا لي ڪر آتي تو وو ڀي لي ليتي اور ان ڪو چاول پوري the ديتي. اب لوگون مين مشهور هو گيا ڪي يه درويش جو هين ان ڪو سڪي ڪي پهچان نهين، ڪي کوٽا ڪيا هي کرا ڪيا هي يه پهچانتي نهين، يه کوٽي کري ڪي پهچان نهين رکتي، اس ليي لوگون ني ڪيا ڪيا ڪي جن ڪي پاس کوٽي سڪي پڙي هوئي ٿي نه وو ڀي لي ڪي آئي ڪي اس ڪو پهچان نهين هي، چلو ڀئي چاول تو کا لين گي. لوگ آتي رهتي، بزرگ ان سي سڪي ليتي رهتي، وو جانتي ڀي ٿي يه کرا هي يه کوٽا هي، ليڪن وو ليتي رهتي، ڪسي ڪو خالي نهين لوٽاتي. يون آپ ڪي پاس کوٽي سڪون ڪي ڍير لگ گئي، پھر جو ايڪ مرتبه کوٽا سڪا آ گيا اس ڪو آگي نهين چلاتي، وو اپني پاس رک ليتي. ايڪ تو يه فائده هوا ڪي کوٽي سڪي ڪسي اور ڪو ڌوڪا نه ملي، وو اپني پاس جمع هو گئي، اور دوسري بات يه هوئي ڪي جب وو کوٽون سڪون ڪا ڍير لگ گيا، جب اس ولي ڪي وصال ڪا وقت آ گيا، مرني ڪي گهڙيان قريب آئين، تو بيٽي ڪو ڪها ڪي بيٽي وو کوٽي سڪي لي آئو. وو سارا انبار سامني ڪر ديا. اس وقت آنکهين اٺائين آسمان ڪي طرف اور رو ڪر ڪهني لگي، ميري مولا، پوري زندگي مين ني کوٽي سڪي ليي هين، اب ايڪ کوٽا سڪا مين هون جو تيري در پي آ رها هون. ميري مولا، ايڪ کوٽا سڪا مين هون. مين تيري در پي آ رها هون، مجھ کوٽي ڪو واپس نهين ڪرنا. مين ني پوري زندگي ڪسي کوٽي سڪي ڪو واپس نهين ڪيا، آج مين کوٽا تيري در پي آ رها هون، مجھي ڀي قبول ڪر دينا. آواز آئي، ميري بندي، اگر تو يه شڪستگي ميري پاس لايا هي، ये इज्ज़ो इंकिसार मेरे पास लाया है, तो मैंने तुम्हें माफ कर दिया और जन्नत का हकदार बना दिया। उम्र सारी गुनाहन में विञायम या रसूल अल्लाह। असां उन खोटे सिके वांगुरु आहियूं। फ़क़ीरो भाइरो, पंहिंजे अंदर में उहा नियाज़मंदी निवड़त पैदा कयो, मन खोटे सिके ते रब खे बाज पइजी वञे। चओ सल्लल्लाहु अलैहि या सल्लल्लाहु अलैहि या ओ मैनू को जी वेख न छॾे तुसां भलियां दे हथ लजवे, तुसां भलियां दे हथ लजवे, मैनू को जी वेख न छॾे। असां छॾणा तेरा दरना, तेरे दरवाजे ते मरना, सानू रोज़ हशर दा डरना, सानू रोज़ हशर दा डरना, साडा तू वकील ते जज वे, तुसां भलियां दे लजवे, तुसां भलियां दे हथ लजवे, है मैनू को जी वेख न छॾे, मैनू को जी वेख न, तुसां भलियां दे हथ लजवे, तुसां भलियां दे हथ लजवे। सल्लल्लाहु अलैहि या और तीसरी बात मेरे आका फरमाते हैं, वमा तवादा अहदुन लिल्लाहि इल्ला रफ़अहुल्लाह। और जो भी आदमी अल्लाह के लिए न्याज़मंदी करता है, इंकिसार करता है, तवाज़ा करता है, अल्लाह ताला उसके दर्जे को बढ़ा देता, बुलंद कर देता। ये अल्लाह का कानून है, जो जितनी न्याज़मंदी करेगा उसका उतना दर्जा बढ़ता चला जाएगा, जो जितना झुकता चला जाएगा वो रब उसको उतना बढ़ाता चला जाएगा। खैरात से माल घटता नहीं और माफ करने से इज्जत घटती नहीं और तवाज़ा करने से बंदा बुलंद हो जाता है। ये तीन बातें जिन पर हुजूर ने कसम उठाई। सल्लल्लाहु अलैहि या हजरत जाबिर बिन अब्दुल्ला अंसारी रिवायत करते हैं, हुजूर ने खुतबा दिया, मदीने वाले साईं खुतबो ॾिनो। मौलवीनि जा खुतबा ॿुधंदा आहियो न, पीरनि जा खुतबा ॿुधंदा आहियो न, अॼु अचो त मदीने वारे जो खुतबो ॿुधायां। मुस्तफ़ा करीम जो खुतबो ॿुधंदव? हा, दिलियुनि खे हाज़िर कयो, कन मुतवजह कयो। हाणे मामूली ॻाल्हि न आहे, मुस्तफ़ा करीम जो खुतबो आहे। हज़रत जाबिर थो चए, खतबना रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मदीने वारे साईं असांखे खुतबो ॾिनो। फरमायो, या अय्युहन्नास, ए इंसानो, तूबू इलल्लाह क़ब्ल अन तमूतू, मरण खां अॻु में अल्लाह ॾे तौबा ताइब थियो। मौत जो को टाइम वक़्तु मुक़ररु नाहे, ख़बर नाहे केॾी महिल मौत अची वञे। ओ इंसानो, मरण खां अॻु में रब जे दर ते मोटी पओ, तौबा ताइब थी पओ। व बादिरू बिल आमाल सालिहत क़ब्ल अन तुशगलू, मशगूल थी वञण खां अॻु में तव्हां सालिह अमल कयो, चङा अमल कयो, नेकी जा अमल कयो। जे वांदा आहियो त वेही अल्लाह खे यादि कयो, रब जे दर ते झुको, मतां जो मशगूल थी वञो। त मशगूलियुनि खां अॻु में पंहिंजे रब जे दर ते सालिह अमल कयो, पर बादिरू तकड़ कयो, जल्दी कयो, सुस्त न थियो, गाफ़िल न थियो, कोशिश करे, हिम्मत करे चङा अमल कयो। के माण्हू सुस्त थिया वेठा हूंदा आहिनि न, निमाज़ पढ़ूं था, अदा हा पढ़ूं था, होरियां होरियां ढरा ढरा उथंदा न। साईं फरमाइनि था तकड़ कयो, नेकी जे कमनि में जल्दी कयो, मतां अॻु में मौत अची वञे तव्हां ते। पोइ साईं फरमाइनि था वसिलुल्लज़ी बैनकुम व बैन रब्बिकुम बिकसरत ज़िक्रिकुम लहू, उहे कम कयो जेके तव्हांजे ऐं तव्हांजे रब जे विच में ॻांढापो ॻंढींदा। अहिड़ा कम कयो जेके तव्हांजे बंदगी जो रिश्तो पंहिंजे मालिक करीम सां जोड़ींदा। उहे अमल कयो जेके तव्हांखे पंहिंजे रब सां मिलाए छॾींदा। तव्हांखे बि खपे अहिड़ो अमल जेको रब सां मिलाए, खपे अहिड़ो अमल, खपे अहिड़ो अमल जेको रब सां मिलाए। उहे कहिड़ो आहे? साईं फरमाइनि था पहिरियों अथव बिकसरत ज़िक्रिकुम लहू, पहिरीं पहिरीं तव्हां अल्लाह जो घणो ज़िक्र कयो। अल्लाह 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 अल्लाह। ज़िक्र ज़ाकिर खे मज़कूर सां मिलाईंदो आहे, ज़िक्र बाने खे रब जे बारगाह में पहुचाईंदो आहे, ज़िक्र पर्दा खणाईंदो, हिजाब हटाईंदो, दूरियूं ख़त्म कंदो, बाने खे रब सां क़रीब करण वारी अफ़ज़ल तरीन शइ अथव अल्लाह जो ज़िक्र। अल्लाह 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 अल्लाह। अल्लाह जो ज़िक्र कसरत सां रब जो ज़िक्र कयो, इहो ज़िक्र तव्हांखे मालिक सां मिलाए छॾींदो। ऐं ॿिए नंबर ते व कसरत सदक़त फ़िस्सिर्र वल अलानिया, ऐं गुझ में ऐं ज़ाहिर में घणा सदका, घणियूं ख़ैरातूं कयो, तव्हां अल्लाह सां वेझा थी वेंदव। ख़ैरात तव्हांखे रब जे क़रीब करे छॾींदी, ख़ैरात तव्हांखे अल्लाह जे कुर्ब में पहुचाए छॾींदी। पर ख़ैरात कीअं कयो? लिक लिक छप में बि ख़ैरात कयो, ज़ाहिर ज़हूर बि ख़ैरात कयो। ख़ैरात उहो अमल आहे, पहिरियों ज़िक्र, ॿियो ख़ैरात। इहे ॿई अमल अहिड़ा आहिनि जेके बाने खे पंहिंजे मालिक जे कुर्ब में पहुचाए छॾींदा आहिनि। पुट वञी ग़ारनि में रहे, चिला कमाए, जंगलनि बरनि में वेही वञी रब खे ॻोल्हे, ईअं नाहे। वञी छो वणकार, हित न ॻोल्ही हो तखे, लिको की न लतीफ़ चए, ॿारो चो बेपार, थी सती बध संदरो, पिरत पुनल सी पार, नाए नेण निहार, तो में देरो दोस्त जो। रब कंहिं ॿिए पासे लिकल नाहे, रब तो सां गॾु आहे। ڪيئن ملندئي ڪيئن، پردا ڪيئن کڄندئي، جڏهن الله جو ذڪر ڪندين ۽ جڏهن خيرات ڪندين. چؤ الله الله. سائين فرمائن ٿا، جڏهن توهان ذڪر ڪندؤ ۽ خيرات ڪندؤ، ترزقو و تنصرو و تجبرو، توهان جي مدد ڪئي ويندي، توهان کي ڪشادي روزي ڏني ويندي، توهان جون مشڪلاتون ٽاريون وينديون. پٽ سمجهيو ڳالهه؟ ٻه ڪم توهان ڪيو، ٽي ڪم رب ڪندو. پهريون ڪم توهان ڪيو، الله جو ذڪر ڪيو. ٻئي نمبر تي توهان گهڻي خيرات ڪيو. ٽي ڪم رب جي طرفان ٿيندا. هڪڙو توهان کي رزق ڪشادو ملندو، ٻيو الله هر جاء تي توهان جي مدد ڪندو، ٽئين نمبر تي رب توهان جي هر غم، هر ڏک، هر پريشاني لاهي ڇڏيندو. پٽ ڳالهه سمجهه ۾ آئي؟ چئو صلي الله عليڪ يا اما عائشه صديقه سائڻ ٿي روايت فرمائي ته ٻڪري ذبح ٿي. ڇا؟ ٻڪري ذبح ٿي. حضور جن فرمايو ته خيرات ڪري ڇڏيو. خيرات ٿي وئي. هڪڙو ڦڻيء جو گوشت اما سائڻ فرمايو ته مان حضور جن جي لاء لڪائي رکيو ته حضور جن کي رڌي کارائينداسين، باقي ٻي سڄي ٻڪري خيرات ڪئي سين. حضور جن موٽي آيا، فرمايائون ته ٻڪري جو ڇا ٿيو؟ چيائون، اما عائشه صديقه عرض ڪيو ته ما بقي منها الا ڪتفها، يا رسول الله ٻيو سڀ خيرات ڪري ڇڏيوسين، ٻيو ڪجهه نه بچيو آ، صرف هڪڙي ڦڻي جو گوشت آ، اهو بچيو آ، اهو بچيو آ، ٻيو سڀ ختم ٿي ويو. ته مديني واري سائين فرمايو ته بقي ڪلها غير ڪتفها، ٻيو سڀ بچي ويو باقي هي کٽي پيو. اما سائڻ جا لفظ ٻڌو وري حضور جو جواب ٻڌو. اما سائڻ چيو يا رسول الله خيرات ڪيوسين ٻيو سڀ کٽي ويو باقي ڦڻي بچي آ. سائين فرمايو ته ڦڻي کٽي پئي باقي ٻيو سڀ بچي ويو. جيڪو رب جي رستي ۾ ويو سو بچي ويو، جيڪو هتي رهجي ويو سو کٽي پيو. جي سڄي ٻڪري ڏئي ها، اها به ڦڻي جو گوشت به ڏئي ڇڏي ها ته اهو به بچي وڃي ها، ان جو صلو آخرت ۾ ملي. سبحان الله. سائين فرمائن ٿا، حبيبن ڪريمن فرمايو ته يقول العبد مالي مالي، ٻانهو چوي ٿو منهنجو مال منهنجو مال، هر ڪنهن کي دعويٰ لڳي پئي آهي هي گهر منهنجو، هي مال منهنجو، هي دولت منهنجي. انما له انما له من ماله ثلاث، ماڻهو جي لاء ان جي مال مان صرف ٽي شيون آهن بس ٻيو ڪجهه ناهي. توهان جو مال اهو آهي جيڪي ٽي شيون آهن، ڪهڙيون؟ ما اڪل فافنيٰ، جيڪو کاڌو کٽائي ڇڏيو، کائي پي، کائي پي ڇڏيو، اهو تنهنجو مال هيو. او لبس فابليٰ، يا پاتو پراڻو ڪري ڇڏيو. او اعطيٰ فاقتنيٰ، يا الله جي رستي ۾ خيرات ڪيو ته بچائي رکيو. هڪڙو، هڪڙو کاڌو، ٻيو پيتو، ٻيو پاتو، کاڌو ۽ پاتو، ڪپڙو لٽو، اهو توهان جي شيء هئي جيڪو کائي ويو ۽ پائي ويو ۽ ٽيون توهان جو مال اهو آهي جيڪو الله جي رستي ۾ اڳتي موڪلي ڇڏيو. جيڪو پوئتي ڇڏي ويو سو توهان جو مال ناهي. ٻڌو! مديني واري سائين جو فرمان جيڪو پوئتي ڇڏي ويو سو توهان جو مال ناهي، اهو مال وارثن جو آ، توهان جو مال اهو آ جيڪو الله جي رستي ۾ ڏئي ڇڏيو. پٽ هيء ڳالهه گهڻن کي سمجهه ۾ ڪونه ٿي اچي. گهڻن کي سمجهه ۾ ٻڌو ٿا پر سمجهو ڪونه ٿا. توهان جو مال، چئو ٿا ته گهر ٺهرايان، ههڙو فرنيچر هجي، دڪان هجي، مڪان هجي، سون هجي، چاندي هجي، هي شيء هجي، هوء شيء، ٺاهيو ٿا، جوڙيو ٿا، گڏ ڪيو ٿا. سائين فرمايو ته اهو سڀ پرائو آ. اهو سڀ پرائو آ. اهو سڀ پرائو آ. توهان جو ڪهڙو آ؟ جيڪو الله جي رستي ۾ ڏنو، اهو بچائي رب جي بئنڪ ۾ رکيو، مرندؤ، رب فرمائيندو هي کڻو انعام. هاڻي ٻڌايو پرائو مال ٿو وڻيو يا پنهنجو مال ٿو وڻيو؟ صالح آباد وارا جواب ڏيو سوچي سوچي، پنهنجو مال ٿو وڻيو يا پرائو مال ٿو وڻيو؟ پنهنجو؟ پوء توهان جو اهو ناهي جيڪو گڏ ڪري رکيو اٿو، اهو پرائو آ، اهو وارثن جو آ. اڃا ساهه نڪرندو نه، پٽ چوندو هي گاڏي ته منهنجي آ. زال چوندي هي بنگلو منهنجو آ. ڀائر چوندا هيء شيء منهنجي آ. سوين دعويدار نڪري پوندا. توهان جي ملڪيت ۾ تڪيون ويٺا آهن، بابو مري ته اسان جي جان ڇٽي. بابو مري ملڪيت تي نانگ بڻيو ويٺو آ، بابو مري ته پئسن جا مالڪ اسان ٿيون. او مٺا! سوچي ڇڏ، اهو تنهنجو مال ناهي، تنهنجو مال اهو آ جيڪو کاڌوئي، پاتوئي، الله جي رستي ۾ خيرات ڪري ڇڏيئي. ۽ ٻڌو، عجيب حديث آ، منهنجي سهڻي حبيب جو عجيب فرمان آ، منهنجي لڄپال نبي جي حديث، منهنجي سهڻي حبيب مديني واري سائين فرمايو ته جيڪڏهن توهان خيرات ٿا ڪيو ته پوء اها الله وٽ جمع ٿي ٿي وڃي. توهان جيڪا خيرات ڪيو ٿا اهو مال توهان جو الله وٽ گڏ ٿي ٿو وڃي ۽ اهو توهان کي اهڙي ٽئيم تي ڪم ڏيندو جتي توهان وڌيڪ محتاج ۽ ضرورتمند هوندؤ. جنهن ڏينهن توهان کي ان مال جي وڌيڪ ضرورت هوندي انهي ڏينهن اهو مال توهان کي ڪم ايندو. پٽ پئسو اهو جيڪو ضرورت ۾ ڪم اچي نه. ڪپڙا اهي جيڪي عيد تي پائجن نه. عيد تي ڪپڙا هجن ميرا ۽ ڦاٽل ۽ عيد کان پوء ٻئي ڏينهن تي نئون وڳو ملي ڪهڙي ڪم جو؟ ڪپڙا عيد تي پائبا يا عيد کان ٻئي ڏينهن تي پائبا ٻڌايو؟ عيد تي نه. مال اهو آ جيڪو ضرورت جي وقت ۾ ڪم اچي نه. پئسو اهو آ سجايو آ جيڪو ضرورت وقت ڪم اچي نه. او مٺا! توهان جي ضرورت جي ٽيم تي جي چئو ٿا دنيا ۾ به ۽ آخرت ۾ به توهان کي ڪم اچي ته اهو اٿو خيرات. خيرات. ماڻهو چوندا آهن ادا ڪجهه پنهنجي ٽاري رکجي ته مينهن وسندي ڪم اچي. چوندا آهن نه. ڀئي ڪجھ ڇپا ڪي رکتي هين، بيوي ڪو نهين بتاتي، بيٽي ڪو نهين بتاتي ڪي يه پيسي رکتي هين ڪڀي ڪوئي بيماري هو گئي، ڪوئي ڪيس هو گيا، خدا خير ڪري ڪوئي مشڪل هو گئي تو يه ڪام آئي گا، وو ٽال ڪر رکتي هين، ڪسي ڪو نهين بتاتي، وو جو ٽال ڪر رکتي هو نه ڪي همين ضرورت ڪي وقت مين ڪام آ جائي، مثلا آپ ني وو بينڪ مين رک ديا، آج اتوار هي، آج آپ ڪو ضرورت پڙ گئي، بينڪ تو بند پڙا هي. بولو يه پيسا ڪام تو نهين آيا تمهاري رات ڪو آپ ڪو 12 بجي ضرورت پڙ گئي اب رات ڪو 12 بجي بينڪ تو 6 بجي بند هو گيا اب يه پيسا تمهاري ڪام تو نهين آيا نا ميري آقا فرماتي هين تم الله ڪي راه مين خرچ ڪر دو خدا ڪي پاس جمع ڪر دو جس وقت ضرورت هوگي اس دن الله تعالي اس گهڙي تمهين اس ڪا صله عطا فرما the گي. الله سي مانگو ميري مولا مين ني فلان چيز تيري رضا ڪي ليي تيري راه مين the ٿي اب مجھ پر يه ضرورت ڪي گهڙي آ گئي مولا تي ميري تو مدد ڪر ديکو مين الله ڪي گهر مين بيٺ ڪر عرض ڪر رها هون ڪي الله تعالي اس لمحي اس گهڙي تمهاري مدد ڪر the گا. ڪڏهن ڏکيو ڏينهن نه ڏسندؤ. ڀائرو! او منهنجون ڀينرون! خيرات ڪرڻ کان دل سوڙهي نه ڪيو. ڪنجوس نه بڻجو، بخيل نه بڻجو، دليون ڪشاديون رکو، الله تعاليٰ به ڪشادگي سان توهان کي مالا مال ڪري ڇڏيندو. ڳڻي ڳڻي رکو ٿا، لڪائي لڪائي رکو ٿا. الذي جمع مالا وعدده، مال گڏ ڪري ٿو وري ڳڻي ڳڻي رکي ٿو. نوان نوان نوٽ هجن، پراڻا هلائي ڇڏيندو، نوان وري ٽاري رکندو. هتي به ويٺا آهن گهڻا. نالو هاڻي ڪنهن جو کڻجي، عيب ڪنهن جو کولجي. ڀائي ڌنار کي پنهنجي ڌڻ جي خبر پوندي آهي. خدا جي رستي تي چئو ته ڪياڙي کڻندا، چونداسين بس دعا ڪجو الله ڏي ته ڏينداسين. ۽ خدا خير ڪري ڪا اوچتي ضرورت پئجي وڃي، ڪو بيماري ٿي وڃي ته لک روپيا ڪڍي ڏيو ٿا نه ڊاڪٽر کي. ها ڊاڪٽر جو لهڻو هو توهان جي مٿان. خدا جي رستي ۾ نه ڏيندؤ ته ويندؤ به ڊاڪٽر ڏي ۽ پوليس ڏي، ٻيو ڪاڏي ويندا توهان جا پيسا؟ اهو دستور آ رب جو، جيڪڏهن الله جي رستي تي ڏيو ته توهان کي ڊاڪٽر وٽ وڃڻ جي ضرورت ئي نه پوندي، پوليس ڏي وڃڻ جي ضرورت ئي نه پوندي، الله توهان تي اها نوبت ئي نه آڻيندو جو توهان جو پئسو زيان ٿئي، ضايع ٿي وڃي. ڳالهه سمجهو ٿا نه ٿا سمجهو؟ او مٺا! سخي بڻجو، دليون ڪشاديون رکو، خدا جي رستي ۾ خيرات ڪرڻ ۾ عذر نه ڳوليو، عيب نه ڳوليو ۽ انهي ۾ سستي ۽ تڪاسلي نه ڏيکاريو، الله جا رستا کليا پيا آهن، خدا جي رستي ۾ خيرات ڪندا وڃو، الله توهان کي وڌائيندو ويندو. سبحان الله! منهنجي سهڻي حبيب فرمايو، ان الله ليدرء بالصدقة سبعين بابا من ميتة السوء هڪڙي خيرات جي صدقي الله تعالي 70 بري موت جا رستا بند ڪري ڇڏيندو آهي. هي ڳالهه وري سمجهڻ جي آهي. بري موت جا رستا، برو موت. اسان جي سنڌ جو هڪڙو ناميارو ماڻهو هينئر گذاري ويو آ پر ان جو منهن به ڏسڻ جهڙو نه هو. مون ان جي تصوير ڏٺي پر مان سڃاڻي نه سگهيس ته اهو ساڳو ماڻهو آ يا ڪو ٻيو آ. سمجهو ٿا؟ ڪو ايڪسيڊنٽ ۾ مري ٿو وڃي، جسم ٽڪرا ٽڪرا ٿي ٿو وڃي، منهن بگڙي ٿو وڃي. اهو برو موت آ. بڇڙو موت آ، جنهن جو منهن به ماڻهو نه ڏسي سگهن. اهو بڇڙو موت آ. سائين فرمائن ٿا، خيرات ڪيو، رب توهان کي بڇڙي موت کان بچائيندو. ايمان وارو سهڻو موت توهان کي نصيب ٿيندو. اسلام آباد جي پاسي ۾ هڪڙي درگاهه آهي، اتان جو گادي نشينن منجهان ان خاندان مان هڪڙو بزرگ گذاري ويو آ. مان سمجهان ٿو سال کن ٿيندو، مون ان جي تصوير ڏٺي ته ان جي ميت جي تصوير جيڏي مهل جنازو پڙهي رکندا آهن نه ميت، سائين باقاعدي سان جيئن زنده ماڻهو ائين مرڪندو آهي نه ائين مرڪي پيو. خدا جو قسم ائين جيئن مرڪي پيو ائين مرڪندڙ چهرو هجيس. پير نصير الدين نصير گولڙي شريف وارو پير نصير الدين نصير، مون ان جي تصوير ڏٺي، باقاعدي سان جيئن ڪو ماڻهو مرڪندڙ هجي نه ائين مرڪندڙ چهرو هجي. ها جيڪي الله جي رستي ۾ خيرات ڪن ٿا الله تعالي انهن کي سٺو موت نصيب ڪندو ۽ بري موت جا 70 دروازا الله تعالي انهي تي بند ٿو ڪري ڇڏي جيڪو خير ۽ خيرات ٿو ڪري. سائين فرمائن ٿا، ان الصدقة لتطفئ غضب الرب وتدفع ميتة السوء امام ترمذي روايت ٿو آڻي، سائين فرمايو ته صدقو الله جي ڏمر جي باهه اجهائي ٿو ڇڏي. صدقه کرنا، خيرات کرنا الله ڪي قهر و غضب ڪي آگ ڪو ٺنڊا ڪر ديتا هي. وتدفع ميتة السوء اور بري موت سي تمهين بچا ديگا، بري موت سي محفوظ هو جائو گي، تمهين ڪبي الله تعالي ايسا موت نه ديگا، ايسي بري موت نهين آئي گي ڪه لوگ ديک ڪي نفرت ڪرني لگي، نهين مرنا تو ايڪ دن هي ليڪن الله تعالي اڇا موت اس ڪو ديتا هي جو خير و خيرات ڪرني والا هي. ۽ ٻڌو، سائين فرمائن ٿا، باڪروا بالصدقه فان الصدقه فان البلاء لا يتخطي الصدقه تم اپني صبح کرو خيرات ڪي ساتھ، صبح سويري خيرات کرو تو يه خيرات تمهاري گرد حصار هو جائي گا، حفاظت کا. حفاظت کا حصار هو جائي، قلعه هو جائي گا، ڪوئي مصيبت اس قلعي ڪو ڇلانگ لگا ڪر تمهاري پاس آ نهين سڪي گي. پٽ! صبح ساڻ خيرات ڪيو، توهان جي چوڌاري حفاظت جو ڪڙو چڙهي ويو. ڪا مصيبت اورانگهي توهان ڏي ايندي ئي نه، مصيبتن کان حفاظت ۾ اچي ويندؤ جي توهان خيرات ڪندؤ. مان توهان کي شايد پهرين ٻڌايو هو، وري موقعي جي مناسبت سان ياد اچي ويو آهي ته توهان کي ٻڌايان ٿو. وري هڪڙي ڀيري مدينه منوره وڃان پيو. मुंहिंजी तयारी हुई मदीने शरीफ़। अलाह साईं सभिनी खे मदीनो ॾेखारे। मूं टिकेट ठाहे गॾु करे 5 रुपया 10 रुपया गॾु करे टिकेट गॾु कई। हाणे जंहिं ॾींहं ते टिकेट प्यारणी हुई उन खां हिकिड़े ॾींहं ते अॻु में हिकिड़ो सैयद आयो, चईसि मां नियाणी शादी करायां थो, मुंहिंजी मदद फरमाए। मूं चयो हाणे आले रसूल आहे ऐं हिन जी नियाणी जो बार आहे हिन जे मथां, हाणे मदीने बि अलाह नसीब कंदो त वेंदासीं, पर हिन सैयद जी मदद करणी। उहे पैसा जेतिरा बि टिकेट जा उहे सभु खणी मूं उन सैयद खे अचे ॾिना ऐं पंहिंजे घर वारनि खे मूं चयो त हीउ सैयद आयो आहे, हुनजी नियाणी जी शादी आहे, ॼण मुंहिंजी नियाणी जी शादी आहे, तव्हां सभु मदद कयो। पोइ कंहिं थांवनि जो सेठ ॾिनो, मुंहिंजी नूंहं आहे, घर वारियूं ॿ आहिनि या पंहिंजो घर जा भाती आहिनि, कंहिं जग गिलास जो सेठ ॾिनो, कंहिं कोप किटड़ी जो सेठ ॾिनो। एतिरो गॾु थी वियो जो हुन सैयद जो हल्को फुल्को ॾाज थी वियो, उनखे ॾिनो। उन ॾींहं खां वठी अॼु ताईं मुंहिंजे ख़्याल में को 17-18 साल थी विया आहिनि त कॾहिं बि मुंहिंजी मदीने जी हाज़िरी ख़तमु न थी आहे। ऐं मदीने शरीफ़ मां थी ईंदो आहियां त अञा घर न पहुचंदो आहियां त मूंखे ॿी टिकेट मिली वेंदी आहे। अञा घर न पहुचंदो आहियां त मूंखे ॿी टिकेट रस्ते में मिली वेंदी आहे। इहो उन ॾींहं खां वठी अलाह साईं मूं ते करम कयो आहे। मां इहो ॿुधाइण जो मक़सदु इहो आहे त तव्हांखे हिर्स ॾियारियां त ख़ुदा जे रस्ते में ख़र्चु करणु रायगान न। हाणे हाणे मदीने शरीफ़ थी आयो आहियां, मूंखे कल्ह बि दोस्तनि फ़ोन कई आहे, साईं कॾहिं तारीख़ ॿुधायो त कॾहिं तव्हांजी टिकेट कयो। वदा पोइ मिठा जेको अलाह जे रस्ते में ख़र्चु कंदो न उहो कॾहिं घटिबो न, उन जे लाइ अलाह ताला ग़ैबी रस्ता खोलींदो, मुसीबतूं रब टारींदो, रोज़ी रिज़्क में रब बरकतूं विझंदो, तंगियूं तकलीफ़ूं मर्ज़ मुसीबतूं बेरोज़गारियूं हे जेकी कुझु असां में अणजायूं तकलीफ़ूं आहिनि न, इन्हनि सभिनी जो इलाज अथव ख़ैरात। तव्हां वञी आज़मायो, वञी इम्तिहान कयो, ॾिसो त अलाह मदद करे थो या नथो करे। पर आख़िरी ॻाल्हि आहे, पर सम्झण जे क़ाबिल आहे, नियत तव्हांजी अलाह जे रज़ा जी हुजे। ख़ैरात इन जे लाइ न कयो त साईं चयो आहे त तव्हांखे ॾहूण मिलंदो, ॾियूं त ॾहूण मिले, इहो थियो वापार, पोइ थियो तव्हां वापारी, ख़ुदा जे रस्ते में न ॾिनो आहे। सम्झो था, वापार न कजो अलाह सां, अलाह जे खे ॾियो, अलाह जे ख़ातिर, रब जी रज़ा ख़ातिर, पोइ अलाह ताला वटि तव्हां हक़दार थी। अगर इस नीयत से देते हो कि मैं दूं तो 10 गुना मिले, 700 गुना मुझे मिले, फिर तो तुम व्यापारी बन गए, फिर ये अल्लाह के लिए नहीं हुआ, ये तुमने अपने गर्ज से दिया, अपनी नीयत तुमने दूसरी रखी, अल्लाह की रजा की नीयत नहीं रखी। अल्लाह की रजा के लिए वो है जिसमें और कोई भी गर्ज न हो, फकत ये मकसद हो कि मेरे मौला तू राजी। अल्लाह जे रजा जे खातिर ख़र्च कयो, ग़रीबनि जी मदद कयो, मिसकीननि जी मदद कयो, मस्जिदूं ठहिरायो, मुसाफ़िर खाना ठहिरायो, दरगाहुनि जे मथां ख़ैरात कयो, मदरसा जेकी अहले सुन्नत जा या रसूल अल्लाह चवण वारा मदरसा आहिनि उन्हनि जी मदद कयो, नेकी जे रस्ते में ख़र्च कयो, अलाह तव्हांखे शाद आबाद ऐं माला माल फरमाईंदो। वमा अलैना इल्लल बलाग।